बापा कौन कहतलु कि बापा आज्ञा हाँ सकाଳେ मते 50 टका देइथिले हाँ कहिथिले मिसी दीदी टिके नांडी बगुली पकेई पीबू हाँ पेट ठंडा रहइबो सेटाको 25 टका पीथिली हाँ हाँ आउ आ 20 टका बळिची रखिता कौन खर्च बार्च कर रखिता नाई बापा मोर पैसा कोन हबो जे आपन पता सकाळ मते दिथन देखा पैसा दउसनी 100 100 200 खर्च करियाको मोर पैसा कोन हबो ई पैसा रखंते बापा बापा मते जदी आज्ञा देबे मु भीतर को जाई थाती जा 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 नाई बापा आपन आज्ञा दियंतु जा आज्ञा दली आज्ञा जा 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 दैट इज कॉल्ड संस्कार अरे भगवान मते दीटा जिंस देइछथि गोटे सुंदरी माइके ना आ गोटे मो पुओ सात भरी सुना अरे लालचंद्र ज्वेलरी आनिबो ता देरे खाद देबो किंतु माइक्रोस्कोप पकई देखिबो मो स्त्री आ पिला देहरे खाद नाही।